स्टूडियो जहानाबाद। नबतपुरा देह खाली कर जावा पटनो दे खाली आउगे ढेर दिन से तबियत हौखा राबगे ठीक नाही कर जावा कहू के तना बतियागे डॉक्टर भी दे देलक औजा बाबगे ढेर दिन से तबियत हौखा भट्टिए बहुत सोना लागो मुलाकात गे दिन के लिखल हलो हमनी के साथ गे भट्टिए बहुत सोना लागो मुलाकात गे रात दिन सोचियो करे जावा प्यार कहला बतिया गे डॉक्टर भी दे देलक औजा ढेर दिन से तबियत हौखा मिक्स बाय पूजा यादव। आगे काम नहीं करो सोना सुइया दबैया जाने के कर लग गेलो हमारा के हैया आगे काम नहीं करो सोना सुइया दबैया जाने के कर लग गेलो हमारा के हैया रवि सा पहरे मामा करे जावा कहई है बतिया गे डॉक्टर भी दे देलक औजा बाबगे ढेर दिन से तबियत हौखा राबगे।